हे भगवान, अतका टाइम हो गे हे, अबे नोनी हा खाली पढ़त हों, पढ़त हों कहि कहि के दिमाग खराब करके रख डारे हे। ओखर बाप ह बिहान के निकले, भगवान मालिक जाने काय बूता करथे, कइसे करथे। इतना का हो गे अम्मा तोला? फड़र फड़र करत रहिथे, सुबह ले बिहान शाम हो जाथे। काय फड़र फड़र करबे बे, तोला कहूँ तोर बाप ह जीरा ल झोंक लिही। कछु कामो के नहीं है, ना तोर बाप है, ना तैं है। त का हो गे बताबे? का हो गे? सुबह के निकले तोर बाबू, अभी तक ले नहीं आए। त काम म गे हे, आ जाही। काम म गे हे। हाँ, त वो उसने हाथ अपन बाप है। त का मोला टाइम नहीं होथे का कॉलेज जाए बर? मैं कॉलेज जात हूँ। ले त जा कॉलेज। कितना टाइम आही, भगवाने मालिक जाने दादा, ये तरह बेरा चढ़ गया। कइसे आगे का जी? हाँ। नींबू पानी बनाओं का? अरे नींबू पानी मत बना यार। का? सुन तो, हाँ। एक ठो खाली गिलास ला अउ एक मग्गा पानी ला। कइसे तहीं बनाबे का? अरे ला रे यार, मैं बना लूँ, मैं बना लूँ। फेर नीचे में काबर बैठत हस? बैठे रह तो। ला रख। ले तहीं बनाबे का? हाँ, बैठ तो। अरे, त बिहान बिहान ले का करथस तैं? वो का है ना बे, गर्मी ला गर्मी ह काटथे। है नी, बैठ। अच्छा जानबे दादा। का सब्जी बनाए हस रे जानू? मैं बनाए हूँ भिंडी। का बनाए हस? भिंडी बनाए हूँ खट्टा में। अउ लड़की कहाँ गे, गुड़िया बेटा? वो कॉलेज गे। कॉलेज गे? हाँ। कितना समय गे हे कॉलेज यार? अभी असन तो गिस हे, तहाँ गिस, तहाँ दे आ, तहाँ। अब पीत हस त बने पी ले। अब इते उते के बात ला छोड़, मैं बोलत हूँ ते बात ला ध्यान से सुन। ले बता। कल नाराज भर मत होना भाई। हाँ, ले न तो बता। अब ये तोला मैं बताना चाहत हूँ, तोर बाप इहाँ 10 एकड़ खेत हे, अउ तोर भाई हे अभी तोला दस्तखत करे बर बुलाए रहिस, हैं? बुलाए रहिस कि नहीं बुलाए रहिस? हाँ, बुलाए रहिस। अउ ते दस्तखत करके आ गेस, है ना? अरे तो हाँ जी। हैं? ये घर ला बनाहूँ कहिके पउर साल 1 लाख रुपया मांगे हूँ, तोर भाई मोला दिस का? त अब वो बेटा ला तोहिच मन जानहा जी, मोला काबर बीच में? नहीं, मैं मांगे नहीं मांगे तोर सामने के बात हे। हाँ। मोला 1 लाख रुपया दिस का? आज जवान लड़की मोर घर में बैठे हे, हैं? मैं कोई चीज नहीं जानों साले, न मोला आज तक के 1 रुपया पैसा नहीं दिस, 1 लाख रुपया तो बहुत दूर के बात हो गे, हैं? अउ तैं मोर बिना पूछे, हैं? साइन ला कर डरे, हैं? तो दिस 5 पैसा कौड़ी दिस, हैं? साले, जे घाव जाथन, ते घाव साले ला, आज तक के साले ला, सास ससुराल में हम मांस मछली मटन ला नहीं जानन रे, डौकी, साले चोर नहीं तो, ते हमला सिखाथस रे, हैं? हम सब जानथन, सब जानथन, साले चोर नहीं तो, रुक जा, पिया तो बे, साले फिर बता तोला। टूरी नहीं है ना घर में? नहीं है ना? मैं कॉलेज गे हे। ते साले घर से बोल निकल। मैं काबर? अबे निकल बे। साले मैं तोला नहीं रखों रे, तोर असन साले 56 डौकी पा दूं। ते अपन रहिस बाप के ते मोर कन घमंड बचाथस रे, साले चोर नहीं तो, नहीं तो अबे जा 5 लाख रुपया ला, तब तो रहन दूं, नहीं तो घर में तो रहन नहीं दूं साले। मैं नहीं ला सकूं, मैं नहीं ला सकस, नहीं ला सकस। देख ला फिर साले चोर। कोई नहीं, हाथ मत लगा, बिना मतलब के पापा, छोड़ ना, पापा, पापा। तेला 5 लाख रुपया दे, ते हट जा बोला ना, ते हट जा। पापा, पापा, हराम को मार के रिक्शा लेता। मोला मार, मोला मार, मोला मार, मोला हम मारो। तब से हम खा के झगड़ा मत होता है, घर में आके। झगड़ा लेकर हाथ उठाता, मोला मारता, तब ए, चुप, 5 लाख रुपया लाना है, नहीं लाना है? नहीं ला, आज ना ला, ला, नहीं। तोला रखना तो रख, नहीं रखना तो निकाल दे। आ, निकाल हो। आ, मैं बोले, अरे, तोरा तो हूँ मैं। आ, चुप है। चुप है। तोरा संग में 56 डौकी लाख बतला दूं। ले, ले, अबे मैं अपन लेकर पालूं। साले, चल। मत लगा, छोड़, छोड़, नीचे हट, नीचे हट, नीचे। छोड़, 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 चुप, छोड़, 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 छोड़। हट, चला, तुमन मारा कुछ भी कर, जा। चल, ते घर में चल। अरे, चल, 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 चल। आई सोना, ते काबर रोवत बेटी? का होगे? ते काबर जात हस, तेला बता मोला। मोर अम्मा पापा दोनों झगड़ा होथे, मोर पापा पी के आइस हे अउ दोनों झन मारपीट होत रहिस हे, मैं छुटवाएंव तो मोर पापा मोला मार दिस हे। अरे ठीक हे, मारपीट होत रहिस हे, वहाँ तक तो ठीक हे, लेकिन यहाँ देखत हस रात होवइया हे बे, तोला कहूँचो नहीं जाना हे। चल ते मोर संग रहिबे घर। लेकिन तुहरो घर में तो दारू बेचथे, तहूँ तो बेचथस। अरे भाई, दारू बेचे अउ दारू पिए में बहुत फरक हे। मैं गरीब हूँ, त अपन पेट रोजी बर बेचथों मैं हा, पीथों थोड़ी मैं हा। ऐ, उही ला सोचत हस। चल घर। चल, सब काम वाम तो होगे खतम। माँ, वो आ गेस बेटा? आ गे हूँ। वो का बोलथे, वो वसूली सब होगे हे। हाँ। है ना, वो एक दू झन तभो थोकन शिकायत देत रिहिस कि भैया तुमन कैसे पानी उनी मिला के लाथव, इस टाइप के। अच्छा। हाँ। अब देखो कई झन के स्वाद अपन अपन जानथन त। हाँ। सुन ना, मैं कहत रहेंव, वो ढोल। ढोल, अच्छा ये? हाँ, हाँ। हाँ। वो हा पी खा के लड़ाई झगड़ा करे हे बे। त ना अपन बाई अपन लइका ल अब्बड़ मारे हे, त ओकर बेटी भाग के जात रहिस नहीं। तेला ला लेहूँ मैं हा, होत बिहनिया ओला अमरा देबे बेटा। ले ना, ठीक है, माँ, अमरा ठीक है, हाँ, हाँ, ले। चल, बने रख ली बे। हाँ, हाँ, आ, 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 आ। और जोहित भैया, हाँ भैया। भैया। हाँ, सब बढ़िया, बढ़िया ये दे। हाँ, त बहुत दिन बाद मिले हे। हाँ, बहुत भाई, अब का करबे, खेती किसानी में फंसे रहे हैं हम, गर्मी फसल में। हाँ, हाँ। अब ये तो फुर्सत मिलिस भाई, तब अब निकले हम गली कोत गा। अच्छा, चल ना, त कुछ खर्चा वर्चा कर देते भैया। अब चल ना, वो है, मतलब मिलही। ओ, मुहा? हाँ, हाँ, अब वैसे तो हमारे यहाँ तो भट्ठी उट्ठी नहीं भाई। हाँ, हाँ, वो हाँ। ठीक है। हाँ, ठीक है, चल। चल ना, चल ना, चल ना। हाँ, हाँ। हाँ, कहाँ जाओ भैया? अब बोला हमन बुलडोजर, बुलडोजर कहिथन गाँव में। ऐसे? हाँ, ओकरे यहाँ जाथन भाई। बुलडोजर तको बेचत हले? हाँ। अच्छा। एक नंबर माल देथे, बढ़िया हे। हाँ, चल, हाँ। चल इधर। हाँ। आवाज ओ नोनी बुलडोजर। ओए, काय गा? अब आए हन वही दवाई पानी बर अब। हाँ, के झन हो? अबे तो दोनों झन हन अब। आओ, आओ, आओ। हाँ। आओ, बैठो इधर। हाँ, हाँ। तो लाइन पड़ गई है, बीच में। ये है ना। ता, ये दे माँ। आओ, हाँ। बैठो इधर करा। हाँ, हाँ। लात हूँ। मस्त बनी। ये देख। हाँ, मस्त बनी। कैसे यहाँ बैठे भैया? अब दोनों झन भाग के उठ के आए भाई, तब बैठे अपन। बहुत लगा था उसने, हाँ। भाग के आगे का। हाँ। ये ढोल ढोल के बैठी का? हाँ, ये है। हाँ, मैं लगी ना, तभी हाँ। मैं तो पूछे। मोट डांट है नहीं? हाँ, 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 ओकरे बेटी, बेटा है। देख रहे? हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ। बैठो का? हाँ, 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 बैठा। हाँ। ले भैया, बना भैया। ठीक बतावे भाई, तहूँ हाँ। एक कहाँ पीहू तो तुमन कभी नहीं किडनी को हाथ के उतारा ले। ये। देखो, नहीं, मोला कमे दे देबे, टेंशन ठीक है। काबर मैं हर समय आत रही हूँ। ऐसे? हाँ। तो चखना उखना नहीं है का? चखना ला तो तुमन धर के लाते हो, हमन कहाँ चखना पाबो? हो गई तो बात। हाँ, चखना उखना नहीं, का करबो भाई? चल, चल, चली भैया, अब पैसा वैसा पटा देत हन। भाई, पैसा सब पटा, बड़ी बढ़िया है। हाँ, तो भाई, अब अपन लेके चल, चल, चली भैया, पैसा वैसा दे दे। बढ़िया, बढ़िया, चावल ठीक है? ले, ले, बने रहे, पैसा धरे नहीं पैसे। हाँ। हाँ, फिर आबो तुम्हारा पटा देबे। हाँ। अरे, घर भर ला खोज डरेंव यार, महतारी बेटी कहाँ चल दे हे, कोई अता पता नहीं है। अब नशा पत्ती में एक दो हाथ मारपीट भी दे रहे हो। आय, ये गे होही तो कहाँ गे होही गा? न टूरी रहना चाहिए, टूरी नहीं रहितिस तो ओकर दाई घर में रहितिस, महतारी बेटी नहीं दिखत हे, कहाँ चल दिस होही? रात कोई डहन पारा मोहल्ला में बैठे उठे नहीं गए हे। साले बस्ती तरफ कोई दिखी उखी ते थोड़ा पूछ परख कर लूँ दादा, आजकल के साले जमाना ह खराब है। अरे जय राम भैया, जय राम भैया। जय राम भैया। अरे असन बात रहिस रे भाई। हाँ, बता ना हमारे भैया। यहाँ के बाई जी ला अउ मोर नोनी नहीं है का? अब तोर बाई जी ला तो हमन नहीं भेंटे हन। अब वो टूरी कहाँ चल दी? हाँ, वो तो टूरी ना देखे हन मतलब। कहाँ? बुलडोजर किथे नहीं, दारू बेचथे। बुलडोजर है हाँ। बगल वाले घर? हाँ। हाँ। वो गुलशन ना है का वो लइका के? हाँ, हाँ। हाँ, ओकरे बर। अब हमन खुद देखेन भाई बैठे रहिस। आय? हाँ। मोर टूरी है? अरे कतका मगन रहिस हे, दोनों झन मोबाइल लुटी लुटा होत रहिस हे। ऐसे का? हाँ, मोरे मोरे की अपन दोनों झन। हाँ। हाँ? वो साले टूरा कोढ़िया अलाल, आय? दारू पी के जिंदगी चलाथे साले, अउ थसन बात दिखाथे। ते मोर टूरी लगे हे। तो जवान तो हो गई, तो शादी बिहाव नहीं करे, तो अपन धर के रेंग दी। अउ ओकर वो हिम्मत हे, मोर टूरी ला, आय, मैं टूरी ला, मोर टूरी ला ओकर बर दूँ जी, आय, वो टूरी ला मोर बहला फुसला के लगे, ओकर तो साले के मैं ऐसी तैसी कर दूँ। अरे ओकर पहली प्रेम मोहब्बत ला जानत हे, लेकिन तोला मार दी कि नहीं बतात रहे। ऐसे का? हाँ। पहले चलत रहिस हे, हाँ। आय, वो स्कूल जात रहिस तेन समय के। वहाँ समय चलत हे। हाँ। नहीं, नहीं, मैं जात हूँ, आज तो साले को तुरंत ना गोड़ हाथ ला तोरे बिना छोड़म नहीं। और चाहे जो भी कर भैया, जाओ, जाओ, नशा हो गया। जाओ। अरे जाओ, जाओ, जाओ। हाँ। अरे मैं जात हूँ ओकर घर जी। ए बुलडोजर, बाहर निकल। अरे निकल, हिम्मत हे त निकल। तोर ये औकात, दू कौड़ी के आदमी मोर सामने में, हैं? मोर बेटी ला घुसेड़ के रखे हस। दीदी, मोर पापा आ गे, मत झन बताबे, झन बताबे, मोर पापा आ गे। ते का डरात हस का? ते चुप रह, मैं जात हूँ। काबर चिल्लात हस? अरे बाहर आ। मैं जबरदस्ती चिल्ला मत। हाँ, हाँ, बाहर निकल। निकाल, बाहर निकाल। काय? अरे निकाल। ले, ले, ले बता। तोर हिम्मत कइसे होइस मोर टूरी तोर घर लाए के? हैं? हाँ। यहाँ भले जमाना नहीं है। हाँ। मोर टूरी लाए के कहा? हाँ। अपन गलती देखत हस ते हा? ते जबान बंद कर। ते दारू बेचथस, ते बेचथस, आज पूरा गांव भर ला बिगाड़ देस। आज ते मोर लड़की ला ते कैद करके रखे हस। अरे रखबो, रखबो। हाँ, हाँ। जब तक नहीं सुधरबे, तब तक रखबो। देख, रखबो, जा। देख बुलडोजर, मैं ऐसे भी डौकी मन से मैं पाँच हाथ घुच के रहिथों। समझ गे? घुच के रहिथों। अच्छा, ठीक। रात दिन डौकी ल मारत हस कुट-कुट ले, अउ पाँच हाथ घुच के रहिथों कहाथस। ए, देख, देख, देख। बस, अरे, तो टूरी ले, अरे, ए, रा, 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 ए, बेल्ट लास का बाबू? का हे, झगड़ा लड़ाई लड़थों ना, त मोर पेंट ह बोचकथे, अइसे समझदार हस रे बाबू। ले पहिन ले। कस रे हरामखोर। आय, आय, आय। चल, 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 घर चल, घर चल। अरे, घर चल। नहीं जा। अरे, चल। अरे, चल, अरे, चल, चल, चल। अरे, चल, चल। रुक, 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 रुक। हाँ, हाँ। रुक जा, रुक जा। तीन, तीन झन हो गए हो ना? रुक ना। हाँ। जब तोर बेटी नहीं जाओं कहात हे, हाँ। त का निपोर जबरदस्ती मैं लेगहूँ। काबर लेगबे? अरे, मैं दारू बेचथे तिकर घर में चार समाज में मोर बैठना उठना हे। अच्छा। मैं इज्जत नहीं करूँ। चल, चल। ले चल। अरे, चल, चल। अरे, चल। ये कभू नहीं सुधरे। सुन ना वो। ए टूरी ल तोर बहू बनाबो का? बहू बनाबो का? पहले ओकर ददा ला सुधरन दे। भले ही जमाना नहीं है, भागत से चल, धरे के हमी मन ला लड़। चल। चल तो बेल चला। चल, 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 इधर आ, इधर आ, बैठ, बैठ। ते ये बता साहब, ते वो टूरा संग कब के तोर लाटा फांदा चलत हे? ऐसे कुछ नहीं है पापा। ते झूठ भर मत बोल। ऐसे कुछ नहीं पापा, तोला कोन बोलिस हे तेला बता तो। अरे पगली, पूरा गांव भर हल्ला हो गे, ढोंढ ढोंढ के टूरी हे, वो दारू बेचथे ना बुलडोजर, हैं, तेकर टूरा मन नहीं गए कि पूरा गांव भर हल्ला हो गे। ऐसे कुछ नहीं है ना, मैं वो दिन तुमन झगड़ा होत रहे अम्मा होते तो मैं घर छोड़ के भागे हंव, तो बुलडोजर आंटी ह मोला रोकिस हवे। नहीं, नहीं, सब गलत बात है। हरामखोर नहीं तो, ते गांव भर मोर पूरा बदनामी कर देस। आज छोटे बड़े लोग लइका मन तो सब जान डरिस, सुन डरिस, समझ गेस नहीं तो, हैं? तोला का हो गे, ते लइका ल काबर चिल्लात हस जी? अबे, ए, ये चल दिस ते चल दिस, ते कोन डौका ल धर के चल दे रहे बे? डौका, फालतू बात मत कर, बारे ते कोन काम करत रहिस? अब एला देख, एला देख, आय, वो दारू बेचथे नहीं, बुलडोजर, तेकर टूरा बर ये, इस हरामखोर नालायक हे, कमीने हे, पूरा गांव भर हल्ला हो गे। आज के बाद कहूँ जो गे हुए, 100 से ज्यादा है, झगड़ा नहीं करबे तो लइका घर में रही, ते चिल्ला मत, चल, ले, एला घर में ले, मैं आथे कन बस जा। ले, ले, साले सब तोर हाथ है, साले चोर मैं हाथ नहीं है। रुक ना, मैं एक बात करना है तोर से। का होगे बेटी? ए, बैठ ना, मैं बताता हूँ। ले बता। मैं एक बात बोला तोला। हाँ, त पहली मोर बात ला सुन, त कहाँ चल दे रहे? बिहान के खोजत हन तोर बाप दुनो, ओकरे बर गुस्सा हवय। मैं कहूँ नहीं गे रहे हूँ अम्मा, त वो बाबू लड़ाई होत रहे त मैं चले गे रहे हूँ घर छोड़ के। त बुलडोजर दीदी हवय ते मोला रास्ता में भेटिस हे त मैं रोवत रहे हूँ। त बोलिस हे का होगे, त मोला बताए हूँ सब चीज, त मोला अपन घर में रख लिस हे, इतना संझा में कहाँ जाबे, जवान लड़की हे, अइसे बोल के। ओकर तो बेटा हवय, त कम से कम मोर ती तो खबर पहुंचा देते, जा माँ ला बता देबे। कुछ नहीं, सब झन गांव में ढिंढोरा पीट डरे, बहुत बेइज्जती कर ले, वैसे कुछ नहीं है अम्मा। हाँ, नहीं है तो मैं जानत हूँ बेटी, तोर बाप लगे पिए खाए वाले आदमी, जानत हो तो कल सोच ल। चार झन भड़कइया रहिथे अगल बगल के मन, गाँव के तो नहीं जानत है। अब मैं का करंव अम्मा, सब जगह सब गाँव में तो मोर बेइज्जती कर हो गे हे। ले तो चिंता मत करो, रो मत, तोर शादी ला हमन जल्दी करबो। ए बात ला तोर बाबू मेर उठाहा मैं, तो रो मत, अउ चुप रह। हेलो। हेलो। गुलशन, एक बात बता तैं मोला। बता। तैं मोर से मया करथस कि नहीं? आय? तैं मोर से मया करथस कि नहीं? ये कइसन ढंग के सवाल पूछथस ओ? का होगे? देख गुलशन, पूरा गांव में हम दोनों झन के बिकट बेइज्जती होगे हे। अब मोर से नहीं सह पाए। तैं बता, तैं मोर से मया करथस कि नहीं? करथंव तो। त ठीक से बोल ना, करथस कि नहीं? हाँ, करथंव। त तैं मोर घर में बात कर शादी के। हम दोनों शादी करबो। घर में बहुत, पूरा गांव में बेइज्जती होगे हम दोनों झन के। अरे फेर कहीं तो डोकरा हे, एती उती करी थे, मैं का करंव मैं? ठीक है, शादी नहीं करबे ना, मत कर। मैं आथंव तोर घर में, मैं तोर घर में रहूं। तैं ये बता, तैं मोला रखबे कि नहीं? रखे बर तो रख लूं, लेकिन फेर तोर डोकरा आके तोला खींच के लेग जी, फेर वो डोकरा ओकर लेगिस, लेगिस, एक बार मोला लेग के दिखाए। तैं बता, तैं रखबे कि नहीं, मैं आथंव। आ जा, रख लूं। ठीक है, मैं आथंव। अम्मा, अम्मा, मैं जात हूँ, गुलशन के यहाँ रहूँ। त कइसे फालतू बात करत हस? पूरा गांव में हमन दोनों झन के बेइज्जती हो गे। मैं जात हूँ, ओकरे साथ रहूँ, ओकरे से बिहाव करूँ, तुमन करा ना करा, मैं ओकरे घर में जाके रहूँ। अब तोर बाप जाने त मोला काट डारही। मैं वो सब कुछ नहीं जानों, मैं जात हूँ ओकर घर में, तोला बता के जात हूँ, तैं देख ले, जात हूँ मैं। का दुख ला बता बेटा, अइसना लइका मोला दे दे। कस रे डौकी साले, आय, घर में कोई मर कट गे हे का बे? तइसे एकदम हम माथा ल धर के उदास बइठे। अरे बात का हे, चल बता बे। अरे का हो गे? अरे का? का बतावँव, सब तोरे वजह से होइस हे। मोर वजह से होइस? का चीज बर? से मोटी कहिथे, का कहिथे, तेकर बेटा बर, गुलशन बर। वो बुलडोजर का? हाँ। टूरी चल दिस? हाँ, चल दिस, सब झन के वो कछु नहीं रिश्ता में पूरा गली मोहल्ला में फैला रहे, अउ रेंग दिस धर के। मैं टूरी ला के रहूँ, अच्छा घर में शादी बर बिहाव करूँ। चल तो, चल तू। अब चल ना, चल, चल। चल, चल, चल। साले दू कौड़ी का औकात नहीं। बुलडोजर, ए बुलडोजर, अरे बाहर निकल। अब तो पूरा ला, ला, अरे चल भाई, चल। इधर आ। मोला टंगिया दिखात हस तें हा? आय? मोला टंगिया दिखात हस? तोला बोले हँव, तोला बोल के आ रहे हँव ना, मैं जात हँव। झगड़ा नहीं करवा दो। तोर टूरा ला, मोर टूरी ला, हिम्मत कइसे होइस तोर टूरा के? तैं काबर झगड़ा करत हस पापा, तेला बता। ए, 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 तू चुपचाप रह रे, बतला दे हँव। बाप से मुंह लड़ाती है। सुन ना, हाँ। तोला कुछु मत बोल, ओ तोर बेटी नो हे, अब मोर बहू हे। अरे। तोला कुछु बोलना हे, मोला बोलना हे। हट, हट, हट। साला धरबे त मुठा भर मांस नहीं हे साले। काय खा पाली मोला? हट, नहीं, नहीं, हट, हट, हट। चल, तू चल, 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 घर चल। चुपचाप रह जा। ए समधिन, मोर बेटी एक ही झन हे, सुघर राखबे, मोला कोई एतराज नहीं हे। मैं हा तो रखेच हँव, पर तोर पति ला देखत हस, ओकरे लड़ाई झगड़ा कारण तो लइका मन ह एक होइस हे। नहीं, मैं सहमत हँव, तुमन खुश रहा, तैं एला हटा दे। चल, चल, तू चल, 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 चल। अरे नहीं जाए। जाही। अरे नहीं जाए। जाही। अरे नहीं जाही। नहीं जाए। नहीं जाए ना। नहीं जाए। देख ले, आज ले टूरी, मोर घर के दरवाजा में ना तोर पैर नहीं रखन देंव। समझ गे? चल, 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 चल। बेटी ल बेटी बरोबर नहीं रख सकत। तोर बेटी बिगड़िस ना, तेमा सबसे बड़े तोर हाथ हे। बेटी अगर बने समझा के रखतेस ना, तोर बेटी गलत कदम नहीं उठातिस। लड़े बर आहा टंगिया धर के, लड़बे तिही हा। सुन ना वो। का हो गे? अब का करबो, अब बेटी ला तो लेके चले गे हे, अब भेजिस नहीं हे। हैं? अब करे जाए त का करे जाए, साले ले मोर तो दिमागे काम नहीं करत तो हे। इतना सारा तैं नाम कमा के रखे ते गांव में, सब लइका ह चल दिस, अब थोड़कन तोर दितकी कन गलती बर माथा धर के बउठौला हो गे। मुंह देखाए के लायक नहीं हो गांव घर में, पूरा मोर बेइज्जती हो गे। मोर घर में तोर भाई भैया मन हे, माँ बाप हे, मैं का कहूँ, मैं तहीं बता ना। जितनी कन तोर लापरवाह आज का दिन ला देखे ल पर। ए डोलडोल। अरे आओ जी, आओ, आओ, आओ भाई। ए। आओ, आओ। अरे भैया, आई जी। जा पानी लाओ, पानी लाओ। अउ सब बने बने जी? हाँ, सब बने बने। हाँ। कइसे, का हो गे सुनत हँव मैं गा? पूरा गांव भर हल्ला हो गे, मोर फोन में कुछ दूसरा एकदम बताइस हवय। जी। काय गुठ ला, दुख ला बतावँव जी? भांची ह काकर घर घुसर गे कहाथे? अरे भई गे भई, बने असन घर आए जाए रहितिस ते मोला कोई आपत्ति नहीं रहिस हे। मैं कहत हँव। अइसे घर गिस हे, सुन ना। मोर, हाँ। त लाए नहीं गे रहितेव जी ओला? अरे लाए बर गे रहेन जी, दोनों कोई गे रहेन, तोर बहिनी तक गे रहिस, महूँ गे रहेन। हाँ। आखिरी में झगड़ा लड़ाई हो गे, माफी वाफी मंगेन, तिहन नहीं भेजिस भाई, नहीं भेजन कहि दिस। तो महूँ तो अपन आदत ला नहीं सुधारत रहे, दारू पानी पी पी के, पी पी के लड़ाई झगड़ा करना हे, आखिर देख भांची तो बिगड़ गे ना, हैं? इतना गलत बात हे। बात के वजह से इतना कस होइस हे बड़े भैया, हैं? एला समझ में नहीं आथे, इसने पाई तो इसने मोला मारत हे, गाली देथे, लइका ला कुहेटत। ए बहिनी सुना, देखा समाज के आदमी हो, कोई बात नहीं हे। का हे बेटी हा बिगड़ जाथे, ठीक हे गा, पर का हे आज नहीं कल तोर घर में हे, अउ वो दारू बेचे, कुछु बेचे, का हे, कइसे ओकर बारे में सब मोला का हे पता चले हे, अइसा नहीं हे, वो आत रहे तब बोला। मैं खास चीज एक ठो बतात हँव, सुन ना जी। हाँ। एकर नाम म ना वो खेत ला ओ समय बेचे रहेन। हाँ, हाँ। हाँ, तो 5 लाख रुपया हवय। आय? 5 लाख एल कर दे रहेंव, जानत भी हे नोनी ह, लेकिन आप ला नहीं बताए रहिस, मना कर रहे मैं। हाँ। ओकर शादी उदी बर। हाँ, हाँ। तो का हे, वो पैसा ला थोड़ा सही तरीका से उपयोग करहा, अपन का हे, दुए झन ह, अउ बेटी के हिस्सा में नहीं हे, ओकरो बेचारी के। हाँ, हाँ। ओला अपन से दूर मत करहा। हाँ, हाँ। अभी मत जाव, अभी गरम हे। हाँ, हाँ। कुछ दिन बाद ना, हाँ। प्यार से ओकर कना चल देबे, जाके ना, अउ बेटी दमांद मतलब सब ला ना जाके अपन समधी उमधी जो हे तेला जाके ओला मस्त प्यार से मना के अपन ना रिश्ता ला कायम बना के रखव। ठीक है। चलो ठीक है भाई, अब कहा तो तब ठीक है, कहा तो झगड़ा बढ़िया। लड़ाई लड़ना बेकार है। हाँ, लड़ाई झगड़ा करना बेकार। संपत्ति ओकरे ताय जी। हाँ। है ना भाई? जो कुछ भी अब एक झन लड़की रहिस हे, कैसे करबो? अब चल दिस भाई, चल दिस। अब दू चार दिन झगड़ा लड़ाई होबो, बाकी एके साथ तो मिलना जुलना आना और जीना। जो होगे सो होगे, हाँ। खाना पीना बनाओ। हाँ। और बढ़िया ना। हाँ। और रात भर महूँ घर सुबह जहाँ पीते। हाँ। हाँ। त सुन ना, त ऐसे करते जी, अब तोर भाई एक तो बहुत दिन में आए, अब सब बात ल बढ़िया बता के तातिस, हाँ। जाते कोई लइका कर पारा पड़ोस के लइका ल बुला लेबे, मुर्गा उर्गा बनवा लेबे, अउ चल ना मन एकन बस्ती डाहन ले आ जाते। चल ना, आ जा, चल, चल, और सुन ना, हाँ, हाँ। का कहा था? हाँ। लइका ला अभी पर घर मत जा। हाँ, हाँ। गरम है ता? हाँ। बाद में आना जाना करा, बाप इधर नहीं छुटाएगा। हाँ, हाँ, चलो, ठीक। चल, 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 चल। ले, खाना वाना बना। सामान वामान लात हन। हाँ, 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 ठीक, ठीक।